सप्रेम जयजीव आज गोटे गुरुत्वपूर्ण विषय पर आलोचना करवा से होछि मनुष्य आत्महत्या काहेकि करे बा आत्महत्या किभली भाव रे बंची पारिबो तार उपाय कौन से विषय आलोचना करवा। प्रकृत रे जे आत्महत्या करुछि केमिति करुछि ता मन भीतर को गोटे भावना आसुछि से भावना अनुसार से कर दउछि तो से भावना सृष्टि होवार कारण अच्छी आज्ञा बाह्य कारण अच्छी आंतरिक कारण अच्छी। जदि आपन कई बीच बजार उपरे अति अपमानित करे आपन किछि न करि पारंती सेथुर भी सृष्टि हो पारे किंबा आपन जीवन रे कौनसी प्रकार आपन किछि काम करि पारलेनी निज भीतर भी हीनमन्यता आसी पारे मु किछि करि पारलेनी मो अयोग्य एभली भाव आसी पारे। तेणु आत्महत्या करिवार भावना से गोटे प्राकृतिक उपाय ये गोटे भावना गोटे वृत्ति निद्रा जमती गोटे वृत्ति खाइबार इच्छा जमती वृत्ति बा कौन सी जिनस को उपभोग करिवार जमती वृत्ति सम्मान पाइबार गोटा इच्छा गोटे वृत्ति सुख पाइबार गोटा इच्छा दुख पाइबार गोटा जो प्रतिक्रिया थाए ये सबू से भाया वृत्ति। तेणु समस्त आत्महत्या करते किछि किछि लोक कर दियंती यार कारण कौन ना यार साइकोलॉजिकल मानसिक कारण होछि आमे जन्मरू जोई जाके गोटे कथा जानिछे जे कि मु भावना ता सहित आम भावना अनुसार विभिन्न प्रकार कार्य करिछे बिना भावनार आम किछि कार्य करना भावना गुड़िक सफ्टवेयर तेणु सफ्टवेयर कंप्यूटर भाषा सफ्टवेयर जहाँ थी कंप्यूटर से ही फंक्शन कर विदाउट सफ्टवेयर कंप्यूटर फंक्शन कर तेणुक आम भितर जो दुईटी तत्व रोचे जोटा गीता भागवत आपणकर कहते प्रकृति आ पुरुष पुरुष आज्ञा कौन ना से सच्चित आनंदमय से गुणातीत से अचल अजर अमर अविनाशी प्रकृति भी से भाया से अविनाशी पुरुष जोटी प्रकृति सेठी किंतु ये गुण दोष रे भिन्न अच्छे प्रकृतिर भी तीनोटी गुण सबु गुण विनाशशील नुह खतरनाक नुहे विपदपूर्ण नुह कारण ता भितर सत्व गुण सर्वोत्कृष्ट सत्व पर रज आ तम आपको भावी पारती जमी जड़े फास्ट क्लास पाँच सेकेंड क्लास पाँच थर्ड क्लास पाँच से भाया भावी नि तेणु सत्व रज गुण यहाँ आप गीतार भल जापर सत्व गुण बढ़िले आपणकर इच्छा शक्ति बा आपणकर मन सबुबले सत्संग आड़क जीव सत्य कौन जाना इच्छा हो एकांत बसवा इच्छा हो मौन रहा इच्छा हो भल शास्त्र पढ़ा इच्छा हो अति कर्म निगूढ़ भाव निजको नियोजित करने इच्छा हो नहीं बा निजको आपण गोटे काम प्रति उत्सर्गित करें ना आप सब स्वतंत्र रे ये तो ऊपर ऊपर कथा कहला अनंत माने अच्छी गुणधर्म तो सत्व रज रज गुण वर्धित हेले आपणकर अधिकार सब्यस्त करने चाहिए बा आपण भितर बेचैनी भाव आसो अशांत भाव आसो अन्य मानक आपणक अधिकार आने चाहिए अन्य उपरे निजर शक्ति और सामर्थ्य हुकुम चलने चाहिए आ तम गुण वर्धित हेले आपण को सबुबले
कौन कार्य आसक्त हो पड़े इच्छा हे बा कली कजिया कर इच्छा हे बा कौन मादक द्रव्य सेवन कर इच्छा हो भाव विभिन्न प्रकार व्याख्या आपण श्रीमद् भगवत गीतार गुणत्रय विभाग जोगे जापर। तेणु पृथ्वी जिते प्रकार प्रोब्लेम अच्छी तार सबू जाक सल्यूशन आपण भितर अच्छी कारण जोटी समस्या सृष्टि हो तार सर्व समाधान अच्छे। तो आत्महत्या इच्छा केमिति आपण मुक्ति पाइबे। जो व्यक्ति सम्मान पाइबार इच्छा मुक्त होइथिबो बा अपमान पाइबार भयरू जे मुक्त होइथिबो से ही आत्महत्या रूपक भावनारू निजको बंचई पार। ये गोटे कथा आज्ञा दुई मत ना यदि आपण निज भितर जो वृत्ति उठुची कारण ये जो सम्मान पाइबा मत कि अपमान तो न करंतु बा मोर सब किछि पूर्ण हो जाऊ मो दुख न आसु यही प्रकार वृत्तिर सामंजस्य आत्महत्या भी अच्छी बा सी गुड़ा वृत्ति। तेणु ये आत्महत्या कर वृत्ति निज भितर स्वयं सृष्टि हो पारे बा परिस्थिति आपण सृष्टि करें बा कौन से अन्य उपाय हो पारे। तो जेहेतु आम पिला बेलू जन्मरू आम वृत्ति सहित रहीछे आमर इच्छा सहित रहीछे इच्छा को सब बेले कार्यकारी करिछे इच्छा अनुसार आम आमर चालीचलन होइछि। तेणु इच्छा गोटे प्रकार बंधन हो जाइछि जमी जन्मरू कई आपणकर मादक द्रव्य सेवन करते नहीं बा कौनसी निशा द्रव्य बा आप कौन कार्य प्रति आसक्त न था धीरे धीरे हो जाती बारंबार कले से कार्य प्रति आसक्त हो जाती से कार्य ता जीवन में बहुत प्रभाव पकाए से कार्य बिना से रही पारते ना। से भाव में मानसिक स्तर में जो भाई भावना सब आसूची तो सबू भावना को आम ध्यान दौचे से भावना सहित जड़ित हो निजर हिताहित ज्ञान भूलिकी से भावना कार्यकारी हो। तेणुक आत्महत्या करिवार जो भावना आसूची से गोटे भावना नुहे से गोटे ब्लू प्रिंट बा गोटे मैप बा गोटे पद्धति टोटाल से भावना ही आपणकर केमिति करेंगे कौन कले मोर सब जगह गोटे पूरा गोटे सूत्र अच्छी। तो से सूत्र सहित आप आटाच हो धरीदेवे ताले आप कहीं बंची पारे ना। धर जो आपण मत मारिया आसिले मुझे आपण अलग होती निश्चित रूप से अलग तो निजक बंचे पारि कि बचार किसी प्रतिकार करें दौड़ी पलैबी कि आपन अटकेबी कि आपन आक्रमण करें जदि मु शोई पड़ी थी अचेतन थी आपड़ आसी निश्चित भाव में क्षति कर पकड़े मुझे करें। तेणु श्रीकृष्ण से कथा गीतार कहते प्रत्येक कामना बा इच्छा बा जेकोसी जिनस शत्रु भाया काम करे तार ही बेग अच्छे से बेग शक्ति अच्छे से बेग कौन कर ना आपण को दोहलई देव बा आत्मार जो अविनश्व आत्मा तो अजर अमर किंतु सी को ताकू गोटे शांति बंचा दब ना तार अस्तित्व सी चित्त करद। तेणु ये जो भावना बा इच्छा बा कामना बेग अच्छे तेणु मृत्यु बा आपणकर जो आत्महत्या कर भावना भी गोटे भावना तार बेग अच्छे जेहेतु अन्य भावना को आम निज जीवन रे ताकू अग्राधिकार देछे ताकू महत्व देछे बा ताकू ग्रहण करिछे ताकू आपण ग्रहण करदेवे निश्चित रूप से बंची हम ना। तेणु ये जो भावना बंचा हेले आर एकमात्र उपाय श्रीमद्भगवत गीतार अच्छी बा आपणकर साधु सन्त मैंने कहते से होछि मानसिक स्तर रे आपण स्ट्रॉंग हेबे
ଶକ୍ତିଶାଳୀ ହେବେ। କେମିତି ହେବେ ନା ଆମକୁ ୱିକ୍ କିଏ କରୁଛି, ଦୁର୍ବଳ କିଏ କରୁଛି ନା ଆମେ ନିଜେ, ଆମର ଇମୋସନ୍। ତ ଆମେ ଇମୋସନ୍ ନୁହନ୍ତି, ଇମୋସନ୍ ଉପରେ ଆଉ ଗୋଟିଏ ଶକ୍ତି ଅଛି ଯେଉଁଟାକି ଗୀତାରେ ବି ଆପଣ କହି ଦେଖିବେ ଯେ କି ସ୍ଥୂଳ ଶରୀର ଠାରୁ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଲେ ଇନ୍ଦ୍ରିୟମାନେ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ଠାରୁ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଲା ମନ, ମନ ଠାରୁ ବୁଦ୍ଧି, ବୁଦ୍ଧିରୁ କିଏ ଅଧିକ ଶକ୍ତିଶାଳୀ, ସେ ହେଉଛି ଆତ୍ମା ନିଜେ। ତ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ସେଇ ଆତ୍ମଜ୍ଞାନ ବା ଆତ୍ମା କ'ଣ ସେ ବିଷୟରେ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ, ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ, ଏକାନ୍ତରେ ରହିକି ସାଧନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ନଚେତ ଆଜ୍ଞା ଆଉ କୌଣସି ଉପାୟ ନାହିଁ। ନିଜକୁ ଆପଣ ଗଢ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ ଯେଭଳି ଭାବରେ ମୁଁ ଯଦି ଖାଇବି ଆପଣଙ୍କର ପେଟ ପୁରିବନି, ତ ଆପଣ ଯଦି ଭୋକ କରୁଛି ସାରା ସଂସାର ଯଦି ଖାଇଦିଏ ଆପଣଙ୍କର ପେଟ ପୁରିବ ନାହିଁ। ଆପଣ ନିଜକୁ ହିଁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ନିଜକୁ ସେଇ ବାଟରେ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। କାରଣ ଏଇ ଯେଉଁ କଥା ମୁଁ କହୁଛି ଏଇଟା ମୁଁ ଅଙ୍ଗେ ଲିଭା କଥା, ମୋ ଜୀବନରେ ସେଇଭଳିଆ କିଛି ଘଟଣା ଘଟିଛି। ଆଉ ଏଇ ମାନସିକ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ମାନସିକ ସ୍ଥିତିରୁ ମୁଁ ନିଜକୁ ଉଦ୍ଧାର କରିଛି। ତ ଏଇ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜ୍ଞାନ ମାଧ୍ୟମରେ ସେ ପରିସ୍ଥିତି ଆସିଥିଲା। ତେଣୁକରି ଏଇଟା କୌଣସି କଳ୍ପକଳ୍ପିତ ନୁହେଁ, ମୁଁ ଶୁଣିକରି କହୁନାହିଁ, ମୁଁ ଅଙ୍ଗେ ନିଭା କଥା କହୁଛି। ଆଉ ତା ଯନ୍ତ୍ରଣା ବି ମୁଁ ଜାଣିଛି କିଭଳି ଭାବରେ ସେଇଟା ଆସେ, ତା ପ୍ରତିକାର ବି ହେଇଛି, ସେଥିରୁ ମୁକୁଳିଛି। ତ ଯେତେବେଳେ ଆପଣ ନିଜେ ଏ ସଂସାରର ଯେକୌଣସି ଜିନିଷ ଠାରୁ ଆପଣ ଅଧିକ ନିଜକୁ ମୂଲ୍ୟବାନ ଭାବିବେ, ସେ ସଂସାରର ସମ୍ପର୍କ ହେଉ, ଆପଣଙ୍କର ଯେକୌଣସି ଟଙ୍କା ପଇସା ହେଉ, ଅର୍ଥ ହେଉ, ପଦପଦବୀ ହେଉ, ତାହାର ମୂଲ୍ୟ କ୍ଷଣିକ। କିନ୍ତୁ ଆପଣ ତାଠାରୁ ଅଲଗା, ଆପଣ ଚୈତନ୍ୟ, ଆପଣ ବ୍ରହ୍ମ, ସେସବୁ ନଥିଲେ ବି ଆପଣ ନିଜେ ଥିବେ ବା ଆପଣ ଥିବେ, ସେସବୁ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯିବେ, ସେସବୁ ଜୀବନରୁ ଆପଣଙ୍କର ହଟିଯିବେ, ଫିର୍ ବି ଆପଣ ଥିବେ। କାରଣ ଆତ୍ମତତ୍ତ୍ୱ ବା ଚୈତନ୍ୟ ତତ୍ତ୍ୱ ଏପରି ଏକ ତତ୍ତ୍ୱ ଯେଉଁ କଥା ସେ ମଧ୍ୟ ଭଗବତ ଗୀତା କହିଛନ୍ତି, ଆତ୍ମାକୁ ଅସ୍ତ୍ର କାଟିପାରେ ନାହିଁ, ଜଳ ଭିଜେଇ ପାରେ ନାହିଁ, ପବନ ଉଡ଼େଇ ପାରେ ନାହିଁ, ଅଗ୍ନି ଜାଳିପାରେ ନାହିଁ। ନୈନମ୍ ଛିନ୍ଦନ୍ତି ଶସ୍ତ୍ରାଣି ନୈନମ୍ ଦହତି ପାବକ ନୈଚୈନମ୍ କ୍ଲେଦୟନ୍ତେ ଆବ ନ ଶୋଷୟତି ମାରୁତ। ତ ସେଇ ତତ୍ତ୍ୱ ଆପଣ ସ୍ୱୟଂ, କିନ୍ତୁ ଆମେ ଜାଣିନେ। ଆମେ ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ପାଇଲେ ସେ ଶିକ୍ଷା ଜୀବନରେ ସଂଘର୍ଷ କରିବାକୁ ଆମକୁ ପ୍ରେରଣା ଦେଉନି, ବା ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ଆମେ ସାମାଜିକ ଶିକ୍ଷା ପାଇଛେ, ଖାଲି ଗୋଟିଏ ଇନଫର୍ମେସନ୍ ପାଉଛେ, ନିଜକୁ ଜାଣିବାର ଶିକ୍ଷା ସେ ନୁହେଁ। ତ ସେ ଶିକ୍ଷାରେ ବି ଆଉଟପୁଟ୍ ବା ଫଳାଫଳ ବେଶୀ କିଛି ନାହିଁ। ଛାଡ଼ନ୍ତୁ, ସିଆଡ଼କୁ ଯିବାନି। ତ ଶିକ୍ଷାକୁ ଆସିବା, ପ୍ରକୃତ ଶିକ୍ଷାଟା ଜାଣିବା, ସେ ଗୋଟିଏ ସୂତ୍ରରେ ସବୁ ବନ୍ଧା ଆଜ୍ଞା। ସେ ହେଉଛି ବିଦ୍ୟା, ସା ବିଦ୍ୟା ଯା ବିମୁକ୍ତୟ। ସେ ହେଉଛି ବିଦ୍ୟା ବା ତାକୁ ଆୟତ୍ତ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ସେ ବିଦ୍ୟାକୁ, ସେ ଜ୍ଞାନକୁ, ଯେଉଁ ଜ୍ଞାନ ଆମକୁ ମୁକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିବ। ମୁକ୍ତି କାହାଠାରୁ? ଯେଉଁ ଆନ୍ତରିକ ଭାବନା ସବୁ ଆସୁଛି, ଯେଉଁ ନେଗେଟିଭିଟି ଆସୁଛି, ନକାରାତ୍ମକ ଭାବନା ଆସୁଛି, ସେ ଭାବନା ଗୁଡ଼ିକରୁ ଆମେ କେମିତି ମୁକ୍ତ ହୋଇପାରିବା, ବା ଅନ୍ୟ ଅର୍ଥ କହିଲେ ସେ ଭାବନା ଗୁଡ଼ିକ ଆମ ଉପରେ କିଭଳି ଭାବରେ ପ୍ରଭାବ ନ ପକାଇ ପାରିବ ତାହାର ଉପାୟ। କାରଣ ଯୋଗ କର୍ମସୁ କୌଶଳମ୍ ଗୀତା କହନ୍ତି, ବା ଆପଣଙ୍କର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହନ୍ତି, ଯୋଗ କର୍ମସୁ କୌଶଳମ୍। କର୍ମ କରିବାର କୌଶଳ ଯୋଗ। ସେଇ କର୍ମ କରିବେ, ଅନ୍ୟମାନେ କରୁଥିବେ, ଆପଣ କରୁଥିବେ, ତାର ଫଳ କିନ୍ତୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ହେବ। ଉଦାହରଣ ଦେବା, 2 ଜଣ ପଣସ ଖାଉଛନ୍ତି, ଯଦି ଆପଣ ପଣସ ଖାଇଥିବେ ତାର ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଜାଣିଥିବେ। 2 ଜଣ ଖାଉଛନ୍ତି, ଖାଇଲା ପରେ ଜଣଙ୍କ ହାତରେ ପଣସ ଇଠା ବାଲୁ ବାଲୁକି ଲାଗିଛି, ବା ଅତ୍ୟଧିକ ପରିମାଣ ପଣସ ଇଠା ଲାଗିଛି, କିନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କ ହାତରେ ପଣସର ଇଠା ନାହିଁ। ଉଭୟ ଭୋଗ କରିଛନ୍ତି, ଉଭୟ ପଣସର ଆନନ୍ଦ ନେଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆର କାରଣ କ'ଣ? ନା ଯିଏ
ପଣସ ଖାଇବାର ଟେକ୍ନିକ୍ ବା କୌଶଳ ଜାଣିଛି ତା ଦେହରେ ତା ହାତରେ ଆପଣଙ୍କର ଅଠା ଲାଗିନି। ତା ପୂର୍ବରୁ କ'ଣ କରିଛି ନା ହାତରେ ସେ ତେଲ ମାରିଥିଲା ଆଜ୍ଞା। ଉଭୟ ଖାଇଲେ, କିନ୍ତୁ ଆଉ ଜଣେ ହାତରେ ତେଲ ମାରି ପଣସ ଖାଉଥିଲା, ଆଉ ଜଣେ କିନ୍ତୁ ବିନା ତେଲ ମାରିକି ହାତରେ ଖାଉଥିଲା। ତେଣୁ କର୍ମ କରିବାର କୌଶଳ ବି ସେଇଭଳି ଭାବରେ ଯଦି ଆପଣ କର୍ତ୍ତା ରୂପରେ କର୍ମ କରିବେ, ଅଜ୍ଞାନତା ସହିତ କର୍ମ କରିବେ, କର୍ମକୁ ବୁଝି ନଥିବେ, ଅନାସକ୍ତ ଭାବରେ କର୍ମ ଯଦି ନ କରିବେ, ତାହେଲେ ଆପଣ ଯେଉଁ କର୍ତ୍ତା ରୂପରେ ଯେଉଁ କର୍ମ କଲେ ସେଇଟା ଆପଣଙ୍କୁ ଫଳ ଦେବ, ସେ ଫଳରେ ବାନ୍ଧି ହେଇଯିବେ। ତେଣୁ ଯେଉଁ କର୍ମ କରୁଛେ ତା ଦେହରୁ କର୍ତ୍ତାପଣ କିପରି ମୁକ୍ତି ପାଇବେ ସେଇ କଥା ବି ଗୀତାରେ କୁହାଯାଇଛି। କିନ୍ତୁ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ବିଷୟ ଆଜ୍ଞା, ଆମର ଯେଉଁ ପିତାମାତା ଅଛନ୍ତି, ଅଭିଭାବକ ଅଛନ୍ତି ବା ସ୍କୁଲ କଲେଜ ଯେଉଁଠି ଅଛି, ଗୀତାର ମଲାଟରେ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି କେହି କହୁନାହାନ୍ତି ଆଜ୍ଞା। ଗୀତାର କୌଣସି ଚର୍ଚ୍ଚା ନାହିଁ ଯେ କି ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଗୀତାର ଯେଉଁ ତତ୍ତ୍ୱ ଅଛି ସେ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଆପଣ ଜୀବନରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରୁଛି। ଗୀତା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମାନସିକ ବା ଆପଣଙ୍କ ସାଇକୋଲୋଜି, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଗୋଟିଏ ମଣିଷର ସୁମଣିଷ ଗଠନ ହେବାର ପ୍ରକ୍ରିୟା ସବୁକିଛି କହିଛନ୍ତି। କିଭଳି ଭାବରେ କାମନା କ୍ରୋଧରେ ପରିଣତ ହେଉଛି, କ୍ରୋଧ ନିଜକୁ ନାଶ କରୁଛି, ସବୁ କିଛି ଜିନିଷ ତା'ର ଅଛି। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ସାମାଜିକ ଜ୍ଞାନ କୌଣସି ପ୍ରକାର ସେ ଶିକ୍ଷା ଦେଉନାହିଁ ବା ଆପଣଙ୍କୁ ପଢ଼ାଯାଉନାହିଁ। କିନ୍ତୁ ବୈଦିକ ଯୁଗରେ ସେସବୁ ଥିଲା, ତେଣୁ ସୁନାର ଭାରତ ଥିଲା। କିନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ଆମ ଶିକ୍ଷା ପଦ୍ଧତି ଆସିଲା, ସେଥିରେ କୌଣସି ପ୍ରକାର ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଉ ନାହିଁ। ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଶିକ୍ଷାକୁ ଲୋକ ଆଉଟଡେଟେଡ଼ ବା ପୁରୁଣା କାଳିଆ ଭାବୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ବାସ୍ତବିକ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଜ୍ଞାନ ହିଁ ନୂତନତ୍ୱ ଜ୍ଞାନ, ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ। ତେଣୁ ଯାହାକୁ ଆମେ ଭଗବାନ କହୁଛେ ତାଙ୍କୁ ତ ଆମେ ପୂଜା କରୁଛେ, ଫୁଲ ଧୂପ ଦୀପ ନୈବେଦ୍ୟ ଦେଇ ପୂଜା କରୁଛେ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ କଥାକୁ ଆଜ୍ଞା ସେ କହିଥିବା ବଚନ ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତା ଅନୁସାରେ ନିଜକୁ ଅନୁପ୍ରାଣିତ କରିପାରୁନାହିଁ, ନିଜକୁ ସେ ପଥରେ ପଥିକ କରିପାରୁନେ। ତେଣୁ ଇଏ ଲୋକ ଦେଖାଣିଆ ଭକ୍ତିଭାବ ତଥାକଥିତ ଆଧ୍ୟାତ୍ମିକବାଦ କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନ କୌଣସି ପ୍ରକାର ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବ ନାହିଁ। ଚାରିତ୍ରିକ, ମାନସିକ, ଶାରୀରିକ, ବୌଦ୍ଧିକ କିଛି ବି ଆଣିବ ନାହିଁ। ତେଣୁକରି ମୂଳ ତତ୍ତ୍ୱ ହେଲା ସେଇ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଭାବନା ଆସୁଛି ଯେ କି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବାର ଭାବନା କେମିତି ବର୍ତ୍ତିବେ। ଆଜ୍ଞା ଯେଉଁ ଆଲୋଚନା କରୁଛି ସେ ସବୁ ଯାକ ଗୋଟିଏ ମୂଳ ଆଜ୍ଞା, ସେ ଗୋଟିଏ ମୂଳର ସବୁ ଶାଖା, ସେ ଗୋଟିଏ ମଞ୍ଜି ହେଲା ନିଜକୁ ଜାଣିବା। ଆପଣ ଯେତେବେଳେ ନିଜକୁ ଜାଣିନାହାନ୍ତି, ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ଭାବନା ଠାରୁ ନିଜକୁ ଅଲଗା କରିନାହାନ୍ତି, ଭାବାତୀତ ଭାବର ଅତୀତକୁ ଯାଇନାହାନ୍ତି, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ସେଥିରୁ ବଞ୍ଚିପାରିବେ ନାହିଁ। ଯେଭଳି ଭାବରେ ସମୁଦ୍ରରେ ଆପଣଙ୍କର ଦୁଇଟି କଥା ଥାଏ। ଗୋଟେ ସମୁଦ୍ରର ବିଶାଳ ଅଂଶ ସଦା ସର୍ବଦା ସ୍ଥିର, ଅଚଞ୍ଚଳ, ଶାନ୍ତ ଆଉ ଅମାପ ମାପି ହେବ ନାହିଁ। ଗୋଟେ ତତ୍ତ୍ୱ। ସେହି ସମୁଦ୍ରର ଯେଉଁ ଅଂଶଟା ଆପଣଙ୍କର ଭୂମିକୁ ସ୍ପର୍ଶ କରୁଛି, ଅର୍ଥାତ୍ ଯେଉଁଠି ଜଳର ପରିମାଣ କମ୍, ଯେଉଁଠି ସମୁଦ୍ର ଜଳଭାଗ ଏବଂ ସ୍ଥଳଭାଗର ମିଳନସ୍ଥଳୀ, ସେଠି ସମୁଦ୍ରର ଜଳ ଅତି କମ୍। ତେଣୁ ସେଠି ଆପଣଙ୍କର ଅନବରତ ଜୁଆର ଭଟା ଆସେ। କାହିଁକି ଆସେ ନା ସେଠି ଜଳର ଯେଉଁ ଥିକନେସ୍ କହନ୍ତି ବା ତା'ର ଯେଉଁ ମୋଟେଇ ବା ତା'ର ଯେଉଁ ଅବସ୍ଥିତି ଅତି ପତଳା, ଅତି କମ୍। ତେଣୁ ସମୁଦ୍ର ଭିତରୁ ଯେଉଁ ପବନ ଆସେ, ସେ ପବନର ଫୋର୍ସରେ, ଶକ୍ତିରେ ସେ ଜଳକୁ ଆପଣଙ୍କର ହଲଚଲ କରିଦିଏ। କିନ୍ତୁ ସେଇ ଜଳ ଭିତରେ ଅଛି, ହଲଚଲ ହୁଏ ନାହିଁ। ତେଣୁ
आम जीवन यदि ज्ञान नहीं प्रकृत आम निजक जाने ये जो भावना रूपक जो पवन आसब से आपण जीवन में बहुत किसी क्षयक्षति करदब। तेणु जो भावना आमको सुख देछि से भावना आमको दुख दौच, से भावना आमको कौन दब मृत्यु भी दब। तेणु भावना उपर आ गोटे स्तर अच्छी गोटे स्टेज अच्छी जोटे गीतार श्रीमद् भगवत गीतार कहते आपण भावना नुहति आपण त्रिगुण नुहति त्रिगुण रहित सत्व रज तम जो गुण रहिले आपण से नुहति। तेणु यदि प्रत्येक व्यक्ति शांत होगा चाहती निश्चित रूप से आध्यात्मिक ज्ञान कंपलसरी। बिना आध्यात्मिक ज्ञान रे आपण उन्नति करि परिबे नहीं। जदि जो माने आध्यात्म शक्ति ने उन्नति करूछन्ति बोली भाबुछन्ति सेटा भ्रम। तेणुकरी साधना रे सिद्धि पाया हेले आध्यात्मिक ज्ञान दरकार, साधन दरकार। तेणु जो भावना आसुची केमिति बंचिबे आज्ञा, कारण आपण भावना ठार तो केबे दूरे जाई नांती, केबे निजको जानी शुणी कि कनससली सचेतन भाव रे भावना ठारू आपण निजको दूरे नांती। अन्य अर्थ कहले आमे माने भावना सहित सबु बेले एक होइछे। भावना जो भाया भावना आसुची इमोशन भितर क्रिएट होउची से भलियार भावभंगी बा हमर शारीरिक भाव सृष्टि हो जाउची। तेणु से भावरू मुक्त होगाकू हेले आपण आध्यात्मिक ज्ञान रे वृत्ति होगाकू पड़िबो। आपण जानते तथाकथित उच्च शिक्षित माने बेसी आत्महत्या करते आज्ञा, कारण से भितर गोटे इगो सृष्टि हुए। मु अत्यधिक पढ़ी अत्यधिक धन संपत्ति मोर अच्छी, मो समाज रे गोटे प्रतिपत्ति अच्छी, तो यही इमेज नहीं से माने बंचती। तो से इमेजटा सबु बेले आज्ञा मेंटेन ही रहिबनी, ता देरे उत्थान पतन आसीबो। से उत्थान पतन भितर से निजको बलि दे दियंती कि निजर असलियत ओरिजिनालिटी विषय से जानते ना। जो कथा श्रीकृष्ण कहते आपण ही पुरुष, आपण ही अचिंत्य, आपण ही सदानंद, आपण ही जो आपण जो मु अच्छी शुद्ध मु से ही सही सोना नंदी अग्नि आपणकर सुना को जाली परिबो नाही, किंतु सुना थिया खाद को जाली दबो। यदि आपण खाद सहित अछंती निश्चित रूप से आपण दहन हेबे। तेणु आम भीतर खाद होची ये गुण रहिले कामना बा कौन जिनस प्रति अत्यधिक आसक्ति भावना बा इच्छा, ये सब विभिन्न प्रकार जो खाद्य स्वरूप अच्छी से गुड़िक आपण को दुख दब। तो जदि जो आपण भीतर आध्यात्मिक ज्ञान नहीं फिर भी एवं तो समय अच्छी ना आम हाथ रे से ज्ञान आयत्त करिवारे आपत्ति कौन अच्छी। स्वतःपूर्त भाव में जड़े जड़े जोगजन मध्य से जाती, किंतु प्रायतः आप चाहिए भी आयत्त करें। आप जनौषध अधिकार अच्छी जो भाव में शिक्षा जो सामाजिक शिक्षा आम पाचे पिला बेलू कहीं शिक्षित पढ़ा को इच्छा प्रकाश करती ना। पितामाता माने अभिभावक माने प्रेसराइज करिकी प्रेसर देकी जबरदस्ती शिक्षा दिखते से भी शिक्षित होती। से भाव में आपन जबरदस्त ये आध्यात्मिक ज्ञान को जाना पड़ो। ऑटोमेटिक हेनी आप भर सृष्टि हेनी, कारण जीक खराब काम निंदनीय काम सी नदीर तल स्तर नदी तलू तलू गड़े गड़ाणिया जगह गड़े से भाया बहब,
କିନ୍ତୁ ଉପରକୁ ଉଠିବାକୁ ଗଲେ ଆପଣଙ୍କୁ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ପୁରୁଷାର୍ଥ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ସାଧନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଯେଉଁମାନେ ଫାର୍ଷ୍ଟ କ୍ଲାସ୍ ପାଉଛନ୍ତି, ଭଲ ପାଠ ପଢ଼ୁଛନ୍ତି, ସେମାନେ ସେତିକି ପରିଶ୍ରମ କରୁଛନ୍ତି ନା। ଯେଉଁମାନେ କିଛି ପାଉନାହାନ୍ତି, ସେତିକି ପରିଶ୍ରମ କରୁନାହାନ୍ତି, ସେତିକି ଏକାଗ୍ରତା ଆଣୁନାହାନ୍ତି, ସ୍ୱାଭାବିକ କଥା। ତେଣୁ ଯେଉଁ ଭାବନାରୁ କେମିତି ବଞ୍ଚିବା ଆଜ୍ଞା? এই ଭାବନାରୁ କୁହନ୍ତୁ, ଦୁଃଖରୁ କୁହନ୍ତୁ, ଅଜ୍ଞାନତାରୁ କୁହନ୍ତୁ ବା ସଫଳ କେମିତି ହେବି, ଆର ଗୋଟିଏ ମାତ୍ର ସୂତ୍ର, ନିଜକୁ ଜାଣନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ପ୍ରକୃତରେ ଆପଣ କ'ଣ? ଆପଣ ଭିତରେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯେଉଁ କାମନା ସୃଷ୍ଟି ହେଉଛି, ଯେଉଁ ଭାବ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି, ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ ଭାବ, ସେ ଭାବ ଆପଣ ନା ଭାବ ଅଲଗା ଆପଣ ଅଲଗା? ଯଦି ଏହା ଏ ଯେଉଁ ଦୁଇ ବିଷୟ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଅଛି, ଆପଣ ଯଦି ସ୍ଥିର ହେଇଯିବେ ଯେ କି ମୁଁ ଭାବ ନୁହେଁ, ଭାବକୁ ଗ୍ରହଣ କରୁଥିବା ବା ଭାବକୁ ଦେଖୁଥିବା ତତ୍ତ୍ୱ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଆପଣ ସେ ଭାବରୁ ମୁକ୍ତ ହୋଇପାରିବେ। ତେଣୁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ଗୋଟିଏ ଭାବ, ସେ ଭାବରେ ବି ଶକ୍ତି ଅଛି ବା କାମ କରିପାରନ୍ତି। ସେ କାମ ସ୍ୱୟଂ ସେ କ୍ରିୟା। ତେଣୁ ଇଏ କାହିଁ ସୃଷ୍ଟି ହୁଏ, ଆଉ କେମିତି ବନ୍ଦ କରିହେବ, ଆର ତ ଉପାୟ ନାହିଁ ଆଜ୍ଞା। ଏ ସୃଷ୍ଟି ହେବ, ପ୍ରକୃତିର ନିୟମ ଅଛି, ଏ ସୃଷ୍ଟି ହେବ ବା ଆପଣ ସେ କାରଣକୁ ବନ୍ଦ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ କିଏ ଅପମାନିତ ନ କରନ୍ତୁ, ତା'ର ବ୍ୟବସ୍ଥା ଆପଣ କରିପାରିବେନି ନା, କିଛି ବି କରିପାରିବ। ଜଣେ ମଦୁଆ ବି ଆପଣଙ୍କୁ ଅପମାନ କରିପାରେ, ଆପଣ ତା'ର କିଛି କ୍ଷତି କରିନଥିବେ, ବା ମିସ୍ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂରୁ ଆପଣଙ୍କୁ କିଏ ଅପମାନିତ କରିପାରେ। ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଉପାୟ ଅଛି। ସେ କଜେସ୍କୁ, କାରଣକୁ ଆପଣ ହାତରେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ କାରଣରୁ ଯେଉଁ କ୍ରିୟା ହେବ, ସେ କ୍ରିୟାର ପ୍ରତିକ୍ରିୟାରୁ ଆପଣ ବଞ୍ଚିବାର ଉପାୟ ଅଛି ବା ନିଜକୁ ଆପଣ ସେଥିରୁ ଅଲଗା କରନ୍ତୁ। ସେଥିପାଇଁ ଦୀର୍ଘ ଦିନର ସମୟ, ଦୀର୍ଘ ଦିନର ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ଦରକାର ବା ନିଜକୁ ବୁଝିବାର ଶକ୍ତି ଦରକାର। ଅନ୍ଧ ଭାବରେ ଯଦି ଆମେ ଜୀବନକୁ ଗଢ଼ି ତୋଳିବା, ତାହେଲେ ମୁକ୍ତି ପାଇବ ନାହିଁ। ଏଭଳି ଭାବରେ ଯଦି ଜଣେ ଅଙ୍କକୁ ବୁଝି ଯାଉଛି, ଯେଉଁ ଛାତ୍ର, ସେ ଅଙ୍କକୁ ଡରିବନି ଆଜ୍ଞା, ଯେମିତି ଅଙ୍କ ଆସିବ କରିଦେବ। ଆଉ ଯେଉଁ ଅଙ୍କ ଯେ ବୁଝିନଥିବ, ଘୋଷିଥିବ, ସେ ଅଙ୍କକୁ ଆଜ୍ଞା ଡରିବ। ଟିକେ ଯଦି ଅଲଗା ଅଙ୍କ ପଡ଼ିଗଲା ଆଜ୍ଞା, ସେ ଫେଲ୍ ହେଇଯିବ, ସେ ଅଙ୍କ କଷି ପାରିବନି। କିନ୍ତୁ ଯିଏ ସୂତ୍ରକୁ ବୁଝିଥିବ, ଯେମିତି ଅଙ୍କ ଆସୁ ସେ କରିଦେବ ଆଜ୍ଞା। ହଁ କି ନାହିଁ ଆଜ୍ଞା? ଆମ ଜୀବନରେ ଆମେ ଅନୁଭୂତି କରୁଛେ। ତେଣୁ ଜୀବନଟାକୁ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେ ବୁଝିବାର ମାଧ୍ୟମ ହେଉଛି ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା, ଏକାଗ୍ରତା ବା ଆପଣଙ୍କର ସତ୍ ଚିନ୍ତା, ଯାହା ବି କୁହନ୍ତି। ତେଣୁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରୁଛି କିଭଳି ଭାବରେ? ତେଣୁ ପିଲାବେଳୁ ଆମେ ସେ ଭାବନାଠୁ ଆମ ନିଜକୁ ଅଲଗା କରିନେ ନା। ତ ଏ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ଭାବନା ଆପଣ ଅଲଗା କେମିତି ହେବେ? ସେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଇଯିବ, ଯାହାର ଉଦାହରଣ ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ସଂସାର ହେଉଛି। ତ ଯଦି ଆପଣ ଚାହାନ୍ତି ସେଇ ଭାବନା ନିଜକୁ ମୁକ୍ତ କରିବା ପାଇଁ, ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଯୋଗ ସାଧନ କରନ୍ତୁ, ଏକାନ୍ତରେ ରୁହନ୍ତୁ। କିଛି ସମୟ ମୋବାଇଲ ଠାରୁ, ବହି ଠାରୁ, ଆପଣଙ୍କର କୌଣସି ହୋହାଲା ଠାରୁ, ଜନବସତି ଠାରୁ ବା ଲୋକ ସମ୍ପର୍କ ଠାରୁ ଟିକେ ଅଲଗା ରୁହନ୍ତୁ ପ୍ରତ୍ୟହ। ସକାଳ ବେଳା ହେଉ, ଖରାବେଳା ହେଉ କି ସନ୍ଧ୍ୟାବେଳା ହେଉ, ଯେଭଳି ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ସମୟ ମିଳିବ, ଘଣ୍ଟେ ଅଧଘଣ୍ଟେ ଏକୁଟିଆ ବସନ୍ତୁ। ଏକୁଟିଆ ବସିଲା ପରେ ଆପଣ ସାଧନା ବି ଶିଖିବେ, କିଛି ଆସନ କରିବେ, ତା ସହିତ ଓଙ୍କାର କରିବେ। ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଆର ସଫଳ ଅଛି। ଆପଣ ସେ ଯେଉଁ ମାନସିକ ବେଗରୁ ନିଜକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିପାରିବେ ବା ବେଗର ପ୍ରଭାବରୁ ଆପଣ ମୁକ୍ତ ହୋଇପାରିବେ। ଦେଖନ୍ତୁ, ଜଳର ଯେମିତି ତିନିଟା ରୂପ ଆଜ୍ଞା। ଜଳ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜଳ ରୂପରେ ଅଛି, ତଳ ରୂପରେ ଅଛି, ତା ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାଇ ହେବ। ସେଇ ଜଳ ଯେତେବେଳେ ଏକାଗ୍ରତା ହେଇଯାଉଛି, ମାନେ ନିଜକୁ ସଙ୍କୁଚିତ କରିଦେଉଛି, ସେ ବରଫ ହେଇଯାଉଛି। ଜଳ ଉପରେ ଯେତେ ଶୀଘ୍ର ଭାବରେ ଆମେ ପ୍ରଭାବ ପକାଇ ପାରିବା, ଯେଉଁ ଜଳରେ ଯେତେ ଶୀଘ୍ର ଭାବରେ ଅତି ସାମାନ୍ୟ ଉପାୟରେ ଆମେ ତାକୁ ହଲଚଲ କରିପାରିବା, କିନ୍ତୁ ବରଫରେ ହେବନି ଆଜ୍ଞା। ବରଫ ଆପଣଙ୍କୁ ବାଧା ଦେବ, କାରଣ ସେ ସଲିଡ଼ ହେଇଯାଇଛି, ଆପଣଙ୍କର ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଇଯାଇଛି।
जल उपर आम जल को दूषित करें कि बरफ को दूषित करहब नहीं अपेक्षाकृत कठिन ना नहीं। तापर जलर अन्य एक रूप हूँ आपणकर बाष्पीय रूप। तो बाष्पीय रूप को आप तो देखी तो पारे दूषित केमती करेंगे। तेणु ये जो मन बा बुद्धि अहंकार आम भर सब अच्छी चैतन्य अच्छी एम सब तरल रूप ताकू आपण एकाग्रता करी कठिन करें ना सूक्ष्म आदि सूक्ष्म करी बाष्पीभूत करें बा चैतन्य विस्तारित करी आपण ताकू निज भितर ग्रहण करेंगे। जदि एकुटिया निजक भावे निज कठिन करें। तो आध्यात्मिक ज्ञान रे जदि आप निजक विस्तारित करेंगे तो भावे जी आपण को सम्मान दौर सी ही आपण जी के आपण को दुख दौर जंत्रणा दौर सी भी आपण आपणकर अन्य रूप। तो ये विस्तारित रूप जो आप जानीजे प्रति क्रोध आसवनी प्रति वैरभाव आसवनी तो दया भाव आप देखिए अज्ञानी अवस्था कौन करेंगे छोट छुआ भाव तो क्षमा करेंगे यही भाव मानसिकता बढ़ नचेत निजक आपण एमती कठिन करदे से जहाँ कहे आपण प्रभाव पड़ोनी। तेणु जो आध्यात्मिक कथा आलोचना होची आध्यात्मिक ज्ञान बा निजक जानिबार ज्ञान निजक छाड़ला जहाँ सब जानुंट सी सब विज्ञान बा सामाजिक ज्ञान भूगोल ज्ञान जहाँ कहते ज्ञान निज विषय जानिबा अन्य को छाड़ निज विषय जानिबा निजर अस्तित्व विषय जानिबा प्रकृत आप कौन आप निजे भावना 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 को परिप्रकाश करुवा गोटे खेलना ना भावातीत आपण भावना को आयत्त करिकी जीवन को उपभोग करुवा गोटे शक्ति से निजक जानतु। निश्चित रूप से जदि आप जानीपारे चिन्ह पारे से आध्यात्म जो आपणकर रहा जो विषय आत्महत्या केमिति वर्तिबे आत्महत्या नुहे आज्ञा सबू प्रकार समस्यार समाधान ही उठे इमोशन फ्री आपण हो पारे आपको इमोशन फ्री हेल्ले मनुष्य तो पशु हो नुह आज्ञा असंभव। कारण गोटे डॉक्टर जितेबाला इमोशन युक्त हम सी कौन से ऑपरेशन करें रोगी गोटे इंजेक्शन भी दे पार ना। पितामाता इमोशन हो जाती रिलेटिव इमोशन हो जाती किसी किंतु इलाज तार करपारती तार बा पेसेंटर कौन प्रकार चिकित्सा करपारती चिकित्सा किए करे ना जी इमोशन फ्री थाए। तेणु इमोशन फ्री है आप सठिक निर्णय नहीं पारे कारण जो भाव प्रवणता जो इमोशन द्वारा सबकि हो जाए संसार कार्यकारी हो इमोशन सत्य नुहे इमोशन शक्ति अच्छी निश्चित रूप से आपन को ड्राइव करदे आपन को प्रेरित करदे सी जो भावना जी निज अटकई पाइला से जो भीतर जो भावना आसूची से भावना जी निज रक्षा कर से निश्चित रूप से जो आत्महत्या कर भावना भी निज बचे पार। आशा करा आपको प्राक्टिकल लगे कारण ये जिनसा मुझे अंग लिभे से निकट सेयार करुँची कही बाणी की विश्राम दूची। सप्रेम जय जीव आपण समस्त सर्वांगीण उन्नति कामना करी रोचे आज्ञा सप्रेम जय।